इंसान के कर्तव्य बा कोई जौन की हमरा कमलेश भाई से रवा कथा सुननी है जौन भी कोइले अपना देह खाती कोइले तो देहिए खा के दिन कटले यदि कोनो भिक्षुक के कोनो भूखा के भोजन देले रहते तो भोजन भेटाई इहे बतिया जनले छपरा के राजा मूर्धज तो उमरिया बीत लागल अरे दान करत हरसाई के तो उमरिया बीत लागल दान करत हरसाई के हरि के गुणगान गाई के उमरिया बीत लागल दान करत हरसाई के हरि के गुणगान गाई के उमरिया बीते लागल दान करत हरिसाई के हरि के गुणवा गाई के महाभारत के लड़ाई जीत के अर्जुन जग कैले आ घोड़ा छोड़ दिहल गइल घोड़ा भरमत करत रतनपुरा में मूर्धज राजा की रहे ऊंची अटारी घोड़ा राजा मूर्धज के राज में पहुंचा राजा मूर्धज के बेटा 9 साल के ताम्रध्वज नाम रहे रतनपुरा में मूर्धज राजा की रहे ऊंची अटारी खेलत कूदत बबुआ जैसे आ गईले फुलवारी सुंदर घोड़ा देख के बबुआ के दिल निहाल भइल ऐसा सुंदर घोड़ा कैसे हमारा राज में आए गई घोड़ा के लगाम पकड़ ले लड़का ताम्रध्वज 10,000 सेना लेकर अर्जुन पीछे पीछे अर्जुन देख ले कले कि लड़का घोड़ा छोड़ दो घोड़ा छोड़ा जल्दी से किसान भुला जाई अम्माई के गोद खाली होई बाप के नाम बुता जाई घोड़ा हमार हो आ घोड़ा के लीलार पर देखो का लिखल बा घोड़ा जे पकड़ी ओकरा से युद्ध करे के पड़ी लड़का घोड़ा छोड़ दो बाबूजी के एगो बेटा बाड़ो बाप का नाम बुता जाता है लड़का कलश की अर्जुन युद्ध चुनौती स्वीकार बा हम तारा से युद्ध करब लेकिन घोड़ा ना छोड़ब लड़का गई घोड़ा बांध के अब पिता के माता के आशीर्वाद लेके रण मैदान में कूद पड़ल राजा मूर्धज कहले कि बेटा सेना ले लकलस की पिताश्री आपका आशीर्वाद ही मेरे लिए सेना है और आपका आशीर्वाद ही मेरे लिए अस्त्र शस्त्र है समय आई दोनों तरफ से बाण चले लागल 9 साल के लड़का एगो ऐसा बाण मरलस कि एगो बाण में से ज्यों ज्यों बाण आगे बढ़ता एगो बाण 10 हाथ आगे गई तो एगो बाण में से 10 गो बाण हो गई आ 10 गो बाण 10 हाथ और आगे गई तो 10 में से 10 गो बाण हो गई 100 गो बाण हो गई आ 100 गो बाण मिलकर 10 हाथ और आगे गई तो 100 में से 10 गो हो गई तो 1000 हो गई 1000 बाण जब 10 हाथ और आगे गई तो 100 में से 10 गो बाण भइल 10,000 बाण होके अर्जुन के 10,000 सेना के सीना में लागल 10,000 सेना चित हो गई आ
अर्जुन के मार के मूर्छित को के अर्जुन के घोड़ा पर लाद के हसीनापुर की ओर हाँक दिल। जब हसीनापुर में घोड़ा पहुंचल अर्जुन के होश आई तब भगवान कन्हैया के लगे रोए लगे। अब पूछले कि हे भगवान कन्हैया यदि हमरा हारे के रहल तो महाभारत भइल हो केहू बड़का वीर के हाथ से हम हार रहती तो हमार कोनो शिकायत ना हुई। एगो 9 साल के बालक के हाथ से हम काहे हार गईनी। आ दुनिया में सबसे बड़ा भक्त हमरा रही आ रौरा हमरा साथे रहनी हो तब काहे हार गईनी हो। भगवान कहनी कि हे अर्जुन तोहरो से लम्हर भक्त ये धरती पर हमारे बाड़े। अर्जुन कहले कि हम ना मानब। अरे दिखाई दी हरि जी हो अरे दिखाई दी हरि जी दिखाई दी हरि जी हो अरे दिखाई दिए हरि जी तो के बा भक्त बड़ा हमरा के दिखाई दी मोर हे कान्हा हे कृष्ण मुरारी हम तो आज ले जानते नहीं हो कि ये दुनिया पर ये धरती पर सबसे बड़ भक्त हमरा और बानी हमरा से भक्त की हो गइल बा। अर्जुन कहले हथवा जोड़ तनी मानी रजिया मोर तो ई शर्म बतिया कहले तो शर्म बतिया कहले हमरा समझाई दिहारी जी के बा भक्त बड़ा हमरा के दिखाई के बा भक्त बड़ा हमरा के दिखाई हरि अर्जुन से कान्हा जी कहले कि चलो हम दिखावत साधु के रूप बना के अरे साधु के रूप आज महाराजा बाघ बनी गई किया मोरे रामा अरे तीनू जाना चली दिहल किया मोरे रामा तीनू जाना चली दिहल भगवान कृष्ण आ अर्जुन साधु बन गई आ जमराज के बाघ बना के संग लेके चल दिले छपरा नगर रतनपुरा मूर्धज के राज में राजा मूर्धज के पता चलल बुला के सिंहासन पर बैठौले पांव पखरले पूजा आराधना कैले धन है भाग हमारे जो आप महात्मा पधारे कहता रे कि धन बानी बाबा अरे ओइनी लोहा बड़ा तारा बार में हे महात्मन किसी चीज की आवश्यकता हो तो कहा जाए मैं उसे अवश्य पूर्ण करूंगा। साधु कहल कि राजन हमनी तहरा से कुछ मांगे आइल बानी
देवो देवो राजन कहले कि अवश्य मांगल जाए यथाशक्ति यथा उचित अपने सब जौन मांगो। तो साधु लोग कहल कि करई राजा जी अरे करई राजा जी आज हमनी के भोजनिया राजा जी आज हमनी के भोजनिया करई राजा जी आज हमनी के भोजनिया भूखिया लगल बाटे बाबा कहेले भूखिया लगल बाटे भूखिया लगल बाटे बाबा कहेले भूखिया लगल बाटे बाबा कहेले पानी से जियारा पानी से जियारा जुड़ई बरात जी तनी हमनी के भोजनिया करई बरात जी बाबा कहले कि महाराज भोजन खातिर अब सब परीक्षा लेवे आइल बानी। कितना लोग रोज आवेला रोज खाला रोज जाला जाला अरे मांगो ही करला तो हीरा जवाहरात मंगती सब है कुछ दान मंगती सब है ये भोजन कौन लमहर चीज बाजी साधु लोग कहल कि राजन राजन हमनी के भोजन करे कब कब हमनी के संग एगो बाघ बा राजा के भोजन करावे के परी साधु लोग कहल कि राजा हमनी के तारा घरे खाएब जाको हमनी के संगे एगो बाघ बा ओकरो के खियइबो तब हमनी के तारा घरे भोजन करब जा। श्री भगवान यादव जी पुरस्कार देनी सरना मनोजा गाई सभा में सिरनाई राजा बधमो के भोजन रावे के परी राजा कहले कि अवश्य रौरो लोग के भोजन कराए बघवो के भोजन कराए साधु लोग कहल कि राजा राजा तू तो जीव ना मारे लो अब बाघ घास ना खाला बाघ मांस खाला खाला तब बाघ के भोजन कहाँ से कौन जीव के हत्या को कलियबो कि बाघ के भोजन करइबो राजा चिंतित हो गई साधु लोग कहल कि राजा राजा तहरा बेटा पर तहरा अधिकार बा यदि यदि तू चाह तो अपना बेटा के मांस हमरा बाघ के खिया के अपन वचन पूरा कर सकता रहो। बेटा के तू जन्म दिले बाड़ो पुसले बाड़ो पल्ले बाड़ो राजा मुरध्वज कहले कि मालिक मालिक हमरा बेटा पर जितना हमार अधिकार बा उतने ओकरा माई के अधिकार बा तनी हम चाहत नहीं कि लड़का के माई से आदेश दे। साधु लोग आज्ञा दिहल जाके पूछले कि रानी वचन हार चुकल बानी का कहतारू तो राजा के महारानी कहली कि जब रौरा वचन हार चुकल बानी तो हमनियो रौरा साथे बानी। लड़का से पूछाइल ताम्रध्वज से ताम्रध्वज कलश की बाबा पिताश्री ई देह राउर हो हमार ना हो पूर्ण राउर अधिकार बा
एकरा के जेंगा चाहे उपयोग कर सकी। हाँ जी। लक्ष्मण यादव जी पुरस्कार देने भगवान से प्रार्थना करो शुभकामना खातिर। तीनों प्राणी चल दी हले आ साधु लो से जाके कह लो हाँ। कि हमने तैयार बानी हाँ। रौरा सबके भोजन करावे के। हाँ। साधु लोग कहल कि राजन राजन। एगो औरी शर्त बा, हाँ। ये लड़का के मांस कोनो जल्लाद ना बनाई। ना। एक तरफ राजा आ एक तरफ रानी, हाँ। लड़का बीच में हाँ। आ मूड़ी पर आरा धो के चलावे के बा। हाँ। हमार बाघ लड़का के दाहिना अंग के मांस खाई, खाई। बाया अंग के मांस ना खाई। ना। आ यदि केहू के आंख से आंसू गिर जाई हे। तो वो हमार बाघ मांस ना खाई। लड़का अपना माई से कहता कि माई माई। सुन मैया हमार, अरे सुन मैया हमार, अरे बाबूजी के इज्जतिया मैया राख ली हो, गिर नहीं अखिया से धार, अम्माई की अचरवा धई के रोवेला। माई कुल के प्रतिष्ठा ना जाए के चाहे। मैं राजभर के लोग बिटरा गए लेकिन राजतंत्र रहे, प्रजा के बोले के अधिकार ना रहे। लड़का के बीच में बैठा दिहल गई। रानी कहली कि हम मुंह के तरफ ना रहो। रानी अपना आंख पर पट्टी बांध के पीछे हो गई। राजा आगे, लड़का के बीच में बैठा दिहल गई। लड़का के मुड़ी पर आरा रखा गई। एक तरफ माई एक तरफ बाप। बबुआ के मुड़िया परियारा घिचाए लागल, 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 बबुआ के मुड़िया आरा घिचाए लागल, बबुआ के मुड़िया परियारा घिचाए लागल, बबुआ के मुड़िया आरा घिचाए लागल, बबुआ के माया जे अखिया लोराएला, बबुआ के माया जे अखिया लोराएला, बबुआ के माया जे अखिया लोराएला, बबुआ के माया जे अखिया। साधु लोग कहल रुक जाओ। लड़का के आंख से आंसू गिर गई, बाया आंख से। अब हमार बाघ ही मांस ना खाई। ना खाई। तले आवाज आई, आवाज आई कि लड़का के बाया आंख से आंसू काहे गिरल है, पहले पूछल जाए। दाहिना आंख से काहे ना गिरल हो, पूछल गई तो आवाज आई कि बाया आंख से यही से आंसू गिरल हो। कि बाया आंख सोचता कि दाहिना कौन नीमन काम कैले बा, कि एकर मांस बाघ भी खाता। अब बाया कौन ऐसा कुकर्म कैले बा कि एकर मांस बाघ भी नहीं खाता। खैर बाया अंग के कफन में लपेट के घर में रख दिहल गई। रानी मांस बनौली, साधु लोग के भोजन लगौली, बाघ के मांस दिया गई। साधु लोग कहल कि राजा रानी तोहरो लोग बैठो, हमने के संगे तोहरो लोग पावो। अब जे अपना हाथ से अपना बेटा के कटले बा, ओकरा से साधु लोग कहता कि तू बैठ के भोजन करो। राजा रानी बैठ गई लोग, भोजन होखे लागल। आधा भोजन हो चुका रहे। साधु लोग कहल कि राजन पानी पानी। राजा सोचले कि उठ के पानी चला दी। कहल कि खबरदार, राजा उठी हजन, भोजन जूठा हो जाई, पात में से उठ जाई। बतो अपना करीबी के बुलावा जे तहार होखे ओकरा के। राजा रोए लगले आ कहले कि अब हमार के करीबी बा,
केकरा के हम बनाई एगो कुल के दीपक जवना के हम हत्या क के रौरा बाघ के खिया देली। अब हम केकरा के बुलाई? साधु लोग कहल कि राजा अपना बेटा के बुलावो, तारा में शक्ति होई, तारा भक्ति में शक्ति होई, तो तार बेटा उठ के आई। राजा पात में बैठल बड़े चिल्लात रहे, बेटा ताम्रध्वज मेरे राजा मेरे लाल तुझको ढूंढूं मैं कहाँ मेरे राजा मेरे लाल तुझको ढूंढूं मैं कहाँ तुझको ढूंढूं मैं कहाँ बाप के पुकार सुन के कफन सहित एगो गोड़ पर लइका कूदक चल के आके पानी चलावे लागल। एगो गोड़ पर लइका कूदत आके पानी चलावे लागल। साधु लोग अपन भेष बदल लिहल, भगवान कन्हैया के रूप में कृष्ण जी, फिर लक्ष्मण यादव जी पुरस्कार दिले बने, अर्जुन के रूप में अर्जुन, अब जमराज के रूप में बाघ। आ साधु लोग कहल, अर्जुन कहले, कन्हैया कहले राजा से कि राजा राजा तारा भक्ति से हमने से खुश बनी सन, मांगो अब तारा का चाहिए। तो राजा मोरध्वज कहले कि महाराज महाराज राजा मोरध्वज सिर्फ देवे के सीख ले बड़े, मांगे के नहीं खन सीख ले। मांगे खातिर तोरवा दुनिया के दाता होई, स्वयं रौरा हमरा की यहाँ आइलो नहीं हो, तो जे दुनिया के दाता होके स्वयं मांगे आइल बा, ओकरा से हम का मांग सकता नहीं, लेकिन मांगो तनी कहीं गो चीज हमरा के वचन दी कि आज के बाद ऐसा कठोर परीक्षा के हुक्म मत दे। आ दूसर का कहले कि आज के बाद हमने के दुनिया में नहीं जा रहे चाहत, स्वर्ग से विमान आई, वही विमान पर राजा मोरध्वज, बेटा ताम्रध्वज आ ताम्रध्वज के महतारी, तीनों आदमी रथ पर सवार होके आ स्वर्ग सिधार गइले। प्रेम से बोली श्री कृष्ण भगवान की।